पढ़तो है मुंहिंजे स्कूल जो नालो आहे चोतराम माणिकबाग स्कूल। मां तव्हांखे अॼु हिकु कविता ॿुधायां थो। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे बसकारा छुटनि छटी माथा ने सारा। जॾहिं मींहुं करे बसकारा छुटनि छटी माथा ने सारा। करे पुसाए पाणी पाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे जॾहिं थिए जो उसका व्याकुल चवे छटीअ खे मांदरमल कुल। चवे छटीअ खे उसका व्याकुल चवे छटीअ खे मांदरमल कुल। थिए उन्हारे में भी साणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। जॾहिं खुले रखियो बंदूक बनाए पुछंदो आहे को त ॿुधाए। जॾहिं खिलेरो बंदूक बनाए पुछंदो आहे को त ॿुधाए। एके वई छा घर जी राणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे बसकारा छुटनि छटी माथा ने सारा। जॾहिं मींहुं करे बसकारा छुटनि छटी माथा ने सारा। करे पुसाए पाणी पाणी। मांदरमल जी छटी पुराणी चइनि हंधनि तां आहे कहाणी। जय झूलेलाल। तव्हांजी महिरबानी।